नाज़रीन, शहीद बेनज़ीराबाद बेरो टाइम सां गॾु आऊं जो मेज़बान ज़ुल्फ़कार ख़ासकेली। अॼु असां शहीद बेनज़ीराबाद बेरो टाइम में जेकी सिंध हुकूमत तरफ़ां सिंध जे मुख़्तलिफ़ ज़िलनि में जेके वज़ीर आहिनि या सूबाई सलाहकार आहिनि, उहे जेके अवामी खुली कचहरियूं कनि पिया, उन सिलसिले में नवाबशाह जे बि डिप्टी कमिश्नर ऑफिस जे ॿाहिरां जेको खुराक खाते जो मिनिस्टर आहे मखदूम महबूब ज़मा, उन खुली कचहरी कई हुई, जिते केतिरनि ई जेके आहिनि से माण्हुनि शिकायतूं कयूं, जेतोणीकि ॿुधायो पियो वञे त जेकी फ्रंट सीटूं हुयूं या जेके अॻियां माण्हू वेठल आहे उहे सरकारी मुलाज़िम हुआ ऐं हुकुमरान जमायत सां तालुक़ु रखंदड़ माण्हू हुआ, ऐं अक्सर जेकी अक्सरियत हुई उहे मुख़्तलिफ़ खातनि जा जेके सरकारी मुलाज़िम हुआ उन्हनि कब्ज़ो कयो हो। पर उनजे बावजूदि बि कुझु माण्हू उते पहुची विया जिन पंहिंजूं शिकायतूं कयूं। उन हवाले सां उते जेके माण्हुनि शिकायतूं कयूं आहिनि त हीअ जेके खुली कचहरियूं मुनक़िद कयूं पियूं वञनि, त उते मौक़े ते केतिरा मसाइला वज़ीर जेके आहिनि से हल कंदा या हुननि खे केतिरा अख़्तियार ॾिना विया आहिनि त उहे खुली कचहरीअ दौरान माण्हुनि जा जेके बुनियादी मसाइला आहिनि उहे हल कंदा। उन हवाले सां अॼु खुली कचहरी आहे, उते जेके माण्हुनि ॻाल्हि ॿोल कई आहे या सुवाल पुछिया आहिनि, उन हवाले सां तव्हांखे ॾेखारींदासीं। ऐं जेको मखदूम महबूब ज़मा आहे उन बि मीडिया सां ॻाल्हि ॿोल कई आहे। अचो त तव्हांखे ॾेखारियूं त हीअ जेके मसाइला माण्हुनि पॉइंट आउट कया आहिनि त उहे वाक़ई बि हल थींदा या हीअ जेकी खुली कचहरी उहा सिर्फ़ु फ़ोटो सेशन हुई या हिकिड़ो ॾेखाव हो। यहाँ पर मौजूद है, मेरी सबसे पहले तो आपसे ये गुजारिश है कि नवाबशाह का बल्कि सिंध का एक तीसरा हॉस्पिटल पीपल्स मेडिकल अस्पताल जो करप्शन की अमाजगाह बन चुका है, और इस करप्शन के अंदर हॉस्पिटल के अंदर ये हो रहा है कि वहां पर एमआरआई की मशीनें खराब हैं, एक्सरे जो है वो नायाब है। अब एक्सरे जब बनवाने के लिए वहां पर मरीज जाते हैं तो उनको कहते हैं कि आप टच वाला मोबाइल लेकर आए, उस पर हम आपको ये फिल्म बना कर देंगे। इसके अलावा गंदगी और सफाई का ये आलम है कि आप इस वक्त खुली कचहरी से उठकर पीपल्स मेडिकल हॉस्पिटल जाए तो आपको अंदाजा होगा कि किसी एक वार्ड में भी आप 5 मिनट जो है खड़े नहीं हो सकते। और इसके अलावा वहां पर दवाएं नायाब दिखाई दे रही हैं। सफाई सुथराई के अलावा जो मरीजों को खाना फराहम किया जाता है वो खाना भी ऐसा होता है कि मरीज मजीद बीमारी की तरफ जो है वो जाता है। दूसरी बात, नवाबशाह शहर के अंदर कुत्ता मार मुहिम का आगाज हुआ। यहाँ पर कई केस नवाबशाह में अस्पताल में ऐसे आए कि बहुत सारे लोगों को कुत्तों ने काटा, लेकिन वहां पर वैक्सीन मौजूद नहीं। दूसरा, ये डिप्टी कमिश्नर साहब ने और कमिश्नर साहब ने ये मीटिंग बुलवाई कि नवाबशाह के अंदर मच्छर मार स्प्रे और कुत्ता मार मुहिम का आगाज किया जाए, लेकिन हुआ ये कि चंद कुत्तों को शहर में मारकर ये तस्वीरें और ये वीडियो ये दिखा दी गई कि नवाबशाह शहर के अंदर जितने कुत्ते काटने वाले हैं उसको सबको मार दिया है। लेकिन उसके बावजूद भी पिछले दिनों इस्लामी हाई स्कूल के पास वहां पर भी एक बच्ची को कुत्ते ने निशाना बनाया और उसको जख्मी कर दिया। इसके अलावा इस वक्त डेंगू और मच्छर इस तरह सराहियत कर रहे हैं कि क्लिनिकों पर डेंगू के मरीज आ रहे हैं, मलेरिया के मरीज आ रहे हैं। इसकी रोकथाम के लिए मेरी आपसे गुजारिश है कि कोई ऐसे एफर्ट्स किए जाए ताकि डेंगू और मलेरिया से लोग बच सके। का एक सोशल नुमाइंदा हूँ, आपके नाली में मसाइल आएंगे तो आप उसके हल की कोशिश भी करेंगे और आप इकदाम भी उठाएंगे। इस वक्त नवाबशाह शहर में क्राइम की शरह बढ़ती जा रही है। आए दिन मोटरसाइकिलें छीनी जाती हैं, मोबाइल छीने जाते हैं, और इसके अलावा जब इंतजामिया हमारी वो मोटरसाइकिलें बाजार से खरीद कर 32,000
या 33,000 में खरीद कर उन चोरी जो होती है, जिनकी मोटरसाइकिलें या छीनी जाती है, उनको दे दी जाती है। इस वक्त हमें ऐसा महसूस होता है कि हम या तो जैफराबाद में बैठे हुए हैं या कश्मीर में बैठे हुए हैं। ये वो मसाइल है नवाबशाह शहर के। हो सकता है कि मेरी किसी बात से यहाँ पर बैठे हुए कुछ नुमाइंदों को जरूर इसका की तकलीफ होती होगी, लेकिन मैं उनसे माजरत चाहता हूँ। मैं वादी सिंध का बेटा हूँ इस वक्त, और इस तरीके से नवाबशाह के अंदर बतजी जिस तरीके से म्यूनिसिपल कॉर्पोरेशन और टाउन कमेटीज, हमने बारहा ये कहा है कि नवाबशाह को रोशनियों का शहर बनाया जाए। नवाबशाह में सफाई सुथराई के बेहतर इंतजाम किया जाए, लेकिन हमें ये बात समझ में नहीं आ रही कि 7.5 करोड़ 1 करोड़ 25 लाख रुपए बलिया टाउन और दूसरी टाउन में ये पैसे आ रहे हैं, किस खर्च पे ये पैसे खर्च हो रहे हैं। हम ये बात पूछना चाहते हैं ताकि ये हमें पता चले कि कौन से ऐसे प्रोजेक्ट नवाबशाह में चल रहे हैं जो काम हमें दिखाई नहीं दे रहे। लोगों के मसाइल को हल करें, एक बात। दूसरी बात, जैसे असलम नूरी साहब ने बड़ी अच्छी तकरीर यहाँ पर फरमाई है, बाकायदा तो हमारी मुहिम चलाई गई है। इस्लामिया स्कूल का उन्होंने जिक्र किया, वो जो डॉग्स हैं वो इस्लामिया स्कूल के अपने पाले हुए डॉग्स थे। मुझे डीसी साहब ने उसकी वीडियो भेजी, उससे बात की। नेक्स्ट डे मैंने वो जो है वो कुत्ते मार मुहिम जो थी हमारी चल रही थी, उसकी मैंने पिक्चर्स और वीडियो भेजी कि ये 5 कुत्ते जो थे ये स्कूल के अपने कुत्ते पाले में चौकीदार ने, बहरहाल हमने उनको मार दिया। इसके अलावा हमारे पास तमाम जो है वो वीडियोस और तमाम रिकॉर्ड मौजूद है। असलम भाई आना चाहें जिस टाइम भी आए, इनको मैं दिखा देता हूँ। बजट की बात ये कर रहे हैं कि जिस टाइम भी यहाँ पर बैठे हुए जितने भी लोग हैं, मेरे टाउन के बजट, मेरे खर्च के हवाले से अगर किसी को कोई मालूमात चाहिए, मैं उसको दावा देता हूँ कि पीर वाले दिन मेरे पास ऑफिस आ जाए, आके देख ले कि डेवलपमेंट में, सैलरीज में, किस्मत में क्या खर्च हो रहा है। हम जो है वो अवाम के नुमाइंदे हैं और अवाम के सवाल के जवाब देने के पाबंद। केस को जो कढेगी तो हिकिड़ो केस को वापस वियो जो उनखे डाक बाइट इंजेक्शन न लगी हुजे ऐं हेसि ताईं जेको रनिंग असांजो साल हले पियो 16,000 असां डाक बाइट इंजेक्शन लॻाए चुका आहियूं। बाक़ी जेका सफ़ाई सुथराई सां ॻाल्हि कई उन में इहो आहे त असांखे लोअर ग्रेड में HR में कुझु इशूज़ हुआ, जंहिंमें हींअर जेके असांजी अपॉइंटमेंट थिए पई उन में 261 to 4 असांजी अपॉइंटमेंट आहे। इन में 50 सीटूं असांजूं जेनेटल सर्विस जो सैनिटरी वर्कर्स जो उन बावजूद भी असां बहितर सफ़ाई सुथराई तव्हां केॾीमहिल विज़िट कंदो, केॾीमहिल बि कंहिं ॾिसण जा डिप्टी कमिश्नर साहब ॾिसंदो आहे, कमिश्नर साहब आयो आहे या ॿिया जेके असांखे नोटेबल ईंदा आहिनि, असां पंहिंजे वस सां काफ़ी बहितर शयूं कयूं था। बाक़ी साईं जेका करप्शन जी ॻाल्हि थो करे, ॿी ॻाल्हि थो करे, उहा जनरल ॻाल्हि करे थो। असां ते का बि शइ असां जवाबु ॾियण लाइ तयारु आहियूं। कंहिं शइ ते कंहिं ॻाल्हि ते करप्शन थिए असां ॾियण लाइ तयारु। को जनरल इशू आहे MRI जो इहो आहे त असांजी जेका मशीन हुई इहा शेल्फ लाइफ जी जेकी फैसिलिटीज़ असांजी हिन ईयर में असांखे मिनिस्टर साहिब लाइ 2.5 करोड़ बि ॾिना, हाल तव्हां रिपेयर करायो, पर कंपनी खां असां जॾहिं घुराए चयो त कंपनी जो इहा शेल्फ लाइफ ख़तमु करे चुकी आहे, तव्हां इहा नई परचेज करण जो इन ते ख़र्चु करणु तव्हांजो फुज़ूल आहे। उन करे पैसा असांखे रिलीज बि थी विया, उहो असां वापसि कया छॾियो, उन मां न बि ठहे। असांजो क्लासिस में MRI मशीन सिटी स्कैन असांजी 24 कलाक हले पई थी, ॿियूं सभु शयूं असांजूं हलनि पियूं थियूं। MRI जो आहे उहा इनशाला असांजी प्रोसेस में आहे, जल्दी परचेज थी। एक्सरे जी फिल्मूं बिल्कुलु आहिनि, विच में शॉर्टेज हुई टेंडर जे करे, हाणे बिल्कुलु आहिनि बाबा। हींअर वरी तव्हांखे मां ॾेखारियां जेको हले MRI ख़राबी माण्हू सर डेंगी जे हवाले सां आयल आहे। एस असां वटि जेको आहे सो नवाबशाह में PMC हॉस्पिटल में जेके एडमिट केस थिया आहिनि उहे 24 केस एडमिट थिया आहिनि। असां वटि सच को घणो हुन में डेंगी में कोन्हे। OPD जा केस असां वटि 160 जे लॻभॻि थिया आहिनि ॿिनि महीननि में, उन्हनि खे असां ट्रीट करे। This city, which is named after Mohtarma Benazir Bhutto, in which President of Pakistan Aswad Ali Zardari was born in Nawabshah. असांजो मक़सदु इहो आहे त ही शहर सदर पाकिस्तान आसवाद अली ज़रदारी जे नाले सां शहर आहे। मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जे नाले सां शहर आहे ऐं मां कैंडिडेट आहियां NA 207 ते सदर पाकिस्तान आसवाद अली ज़रदारी साहब जे साम्हूं। हिन दोस्तनि खे बि ख़बर आहे, हिन अवाम खे बि ख़बर आहे, हिन माण्हुनि खे बि ख़बर आहे, पर हिन शहर सां जेकी बेइज़ती थी आहे, मुक़्तदर माण्हू जंहिं वटि नस्वार जा पैसा न हुआ जो यार पती लॻा पिया हिते वेठा आहिनि,
उहे माण्हू ज़मीन ते बि कब्ज़ा कंदा, फंडनि ते बि कब्ज़ा कंदा, ग़रीबनि जी माण्हू प्रॉपर्टी ते कब्ज़ा कंदा, ज़ुल्म कंदा। उन्हनि खे केरु चवण वारो न आहे। सिर्फ़ु हिकिड़ो उन्हनि प्लेटफॉर्म आहे, पाकिस्तान पीपल्स पार्टी। ही पार्टी वर्करनि जी पार्टी आहे। मोहतरमा जे टाइम ते वर्कर जी वॾी इज़त हुई। हींअर वर्कर सियासी वर्कर न, सियासी नौकर आहे। वर्कर ऐं नौकर में फ़र्क़ु आहे। 2011 खां स्टूडेंट पॉलिटिक्स स्टार्ट कई आहे, स्ट्रीट पॉलिटिक्स स्टार्ट कई आहे। नौजवान थी हिन शहर जा आवाज़ उथारियो आहे, पर हिन शहर जो हिकिड़ो मसइलो आहे, हितां जी माफ़िया। 100% ज़रियो पाणी लॻो पियो आहे सर, ड्रेनेज सिस्टम नाकारा लॻो पियो आहे। 21 सदी में रहूं था, असांजा बच्चा गटनि में ढकण लाइ उते किरी मरी था वञनि, ऐं हिननि जा MPA में जेका ॿार आहिनि मिनरल वाटर जूं बोतलूं पीअनि था, अमेरिका में जा ॿार पढ़नि था। ही साइंस अचनि था वॾे वॾे प्रोटोकॉलनि सां, ऐं जेको ग़रीब जेको मिस्किन माण्हू आहे उन जे लाइ हिननि हुकुमरान वटि का पॉलिसी न आहे। ख़ासि करे असांजो जेको नवाबशाह शहर आहे, हितां जा मक़ामी माण्हू ऑफिसर आहिनि, 4 बजे ऑफिस था अचनि। दुनिया जी का तारीख़ में कोई निज़ाम न आहे जिते 4 बजे ऑफिस में तो वञे। जेको 4 बजे ऑफिस में ईंदो उहो अवाम जा मसइला छा कंदो? 50,000 ॿारनि जी तालीम तबाह लॻी पई आहे सर। 1,000 स्कूल पूरा मेजर लॻा पिया आहिनि। आसिफा भुट्टो जो आबाई हल्को आहे, पर अफ़सोस अचणो पए थो त BMC अस्पताल आहे। तव्हां वञो, हींअर बि तव्हां हिते खुली कचहरी करण आया आहियो, मोस्ट वेलकम। तव्हांखे मां वठी थो हलां, तव्हां गिटिन जा हालात ॾिसो, तव्हां हॉस्पिटल जा हालात ॾिसो, तव्हां माण्हुनि खां पुछो माण्हुनि सां कहिड़ो ज़ुल्म आहे। माण्हुनि में सिर्फ़ु ख़ौफ़ आहे त को FIR कंदा या ही माण्हू इंतकामी कार्रवाई कंदा। इज़त ज़िल्लत रिज़्क़ मौत अल्लाह जे हथ में आहे, कंहिंजे हथ में न आहे। मुंहिंजो मक़सदु चवण जो आहे सर, तव्हां जे हिते ऑफिस में ईंदो सर, उते तव्हांखे चवंदा हींअर मां खणी आयो सर, हिकिड़ो पनो आहे, मुंहिंजे भाउ जी सैलरी बंदि आहे, हिते का माण्हू वेठो आहे, मूंखे चए 2 लख रुपया ॾे। हाणे तूं सरकारी सियासी माण्हू खे 2 लख रुपया ॾियां। उन खां अलावा सर तव्हां यकीन कयो, हिते एतिरो त ज़ुल्म आहे जंहिंजो तव्हां सोचे नथा सघो। सिर्फ़ु हिकिड़ी ॻाल्हि आहे, सदर जो शहर आहे। ॾिसो तुंहिंजा जेके बि जाइज़ तुंहिंजी ज़ात सां मसइला आहिनि उहे असां हल करण जे लाइ तयारु आहियूं। तूं अॼु ॾींहं ताईं मूं वटि कोन आयो आहीं त साईं एज़ ए डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट मूंसां ही इशू आहे। पर ॿुधो आमिर साहब, ॿुधो, तव्हांजे तरफ़ां मूंखे मैसेज मिलनि था त ही मूंखे कमु कराए ॾियो। उहे डिप्टी कमिश्नर शहीद बेनज़ीराबाद शायद आहे हिते वेठो आहे, तो मूंखे कोन चयो, पर मूंखे रिक्वेस्ट किथां खां आई, मूं साईं खे उहा ॻाल्हि क़बूल कई, मुंहिंजो इन जो कमु कयो। जॾहिं असां वटि का दांह कूक ईंदी ऐं मां वधीक खुलम खुला इहो चैलेंज करण जे लाइ तयारु आहियां त बाबा ॻाल्हायो, ॿुधंदासीं। असांखे मादो आहे ॿुधण जो। शहीद बेनज़ीराबाद आहे, आसिफ ज़रदारी जो ज़िलो आहे। हिते शाम थी वञे, मखदूम साहब तव्हांजी ख़िदमत में वेठो रहंदो। तव्हां ॻाल्हायो, तव्हांजा मसइला हल थींदा। जज़्बाती न थियो, सवाल अहिड़ो कयो जो उते जवाब वठो, कमु अहिड़ो ॿुधायो जो उते हल करायूं। सुबुह असां मंशात फरोशन ते विया आहियूं, हुननि खे रिक्वेस्ट कई आहे त बाबा ही कॉलोनी आहे, नवां नसुल तबाह था थियनि, तव्हां ही मंशात ख़तमु कयो। मंशात फरोशन छा कयो आहे, असांजे मथां लठ खणी असांजे चौंक जे मथां अची असांखे चवंदो तव्हां पुलिस ॾे वेंदो, असां तव्हांखे मारे खून कंदासीं। ASP सिटी इन जी इंक्वायरी कंदी ऐं तव्हांजी फिलफॉर 24 कलाक जे अंदरि जेकी तव्हां ॻाल्हि चई आहे उहा दुरुस्त आहे त तव्हांजी हुनजी मंशात फरोशन ते FIR थींदी ऐं कार्रवाई थींदी। नंबर 1। ॿियो, मंशात जे हवाले सां शहीद बेनज़ीराबाद में तमामु वॾियूं कार्रवाई थियूं आहिनि। इवन तव्हां कल्ह ॾिठो हूंदो, असांजो पुलिस वारो जेको मुलविस हो उहो बि 4 किलो चर्च में चालान थियो आहे। रिटर्न में ॾियो, ASP सिटी साहिबान जी इंक्वायरी कंदी, जेको मुलविस हूंदो उहो नौकरी में न रहंदो। मुंहिंजो तालुक़ु आहे UC 5 सां। मां सीनियर वर्कर आहियां साईं। मां 2013 खां वठी 2022 ताईं जेके बि इलेक्शन थिया आहिनि उन्हनि में मां पोलिंग इंचार्ज थी रहियो आहियां। हींअर जेको नौकिरियुनि जा आर्डर विराइजी विया आहिनि, असांखे मुकमल नज़रअंदाज कयो वियो आहे। बराए महिरबानी मिनिस्टर साहब, असांजे वर्करनि सां इंसाफ़ कयो वञे, नौकरियूं असांखे ॾिना वञनि। असांजो उमिरि गुज़री वियो आहे, 45 साल थी वियो उमिरि। हाणे असांखे केरु ॾींदो नौकरी? इश्तिहार जेकी अचनि पिया उन्हनि में 33 साल लिखियलु आहे, 40 साल लिखियलु आहे।
हाणे असांजो त उमिरि निकिरी वियो जेकी ॿिया वर्कर मुंहिंजा भाउर उन्हनि जा बि वर्कर निकिरी विया जेकी 3 इलेक्शन थी विया कंहिंखे बि नौकिरी न मिलियो आहे बराए महिरबानी असांजे वर्कर जे आवाज़ ते तव्हां एक्शन खणो कदम खणो न सर गुलाम कादर साहब न एमपी चौधरी गुलाम कादर सावन सरदारी के था चवो हींअर मुंहिंजो एजुकेशन जो मुलाज़िम आहे मां उनखे अर्ज़ थो कयां इहा शइ ठाराए ॾियो उन जे आसरे में असांजी नौकरियूं रुकिजी वियूं आहिनि असांजे बचनि खे नौकरियूं नथियूं मिलनि असांजूं घिटियूं ॾिसंदो ख़ुदा जो कसम सां दाऊं कंदो मां डेली पाणी कढंदो आहियां मैं एतिरो मथे डिस्पोजल रखिया विया आहिनि जो मां डेली पाणी कढंदो आहियां उहे कसम मोहतरमा शहीद जो पहिरीं शाल मां साईं खे पाराई त तव्हांखे मुंहिंजो ॿुधो अचो अज़ीम ख़ालिन खे मामे सां था ॻाल्हायूं हू थो चए बाबा मां पाण ठाराए थो बाबा 15 साल थिया छा ठारायो आहे असांजी ज़िंदगी ॿोड़ाए छॾी आहे त मवाली असांजा छोकिरा कराए छॾी गुलाम कादर खे अर्ज़ु आहे इन शइ खे वठे तुंहिंजे पीउ जा असां रत बि खयोसीं मां 88 जो वर्कर आहियां ख़ुदा जो कसम आहे मूंसां मां बार मैं एजुकेशन जो डायरेक्टर जो पटे वालो वरी भी मां अर्ज़ु करे थी मूंखे शइ ठाराए ॾियो असांजे मासूमनि खे रोलियो न असांजे मासूम महिरबानी था कयो मखदूमनि खे था चओ ठीक है मां इन ॻाल्हि खे एडमिट थो कयां मञा थो त तव्हांजी मसइले खे आउं हल कराए न सघियुसि छाकाणि त मूंखे यादगिरी आहे जॾहिं मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबु आहे तव्हां ई असांजी भेण लीडर ऑफ द अपोज़िशन हुई इन हॉस्पिटल जो इफ़्तिताही मां करायो ऐं उन वक़्त में असांखे जॾहिं बीबी हुई त 50 लाख रुपयनि जो असांखे डोनेट कयो हुई अतियो ॾिनो हुई इन मां असां अस्पताल खे हलायो तंहिंजे करे आउं हिन फोरम ते तव्हां सां वाइदो कयां थो पंहिंजी ग़लती जो अहसासु कयां थो ऐं उनजी मां तव्हां खां माफ़ी वठंदो सरेआम सबूत कनि था सर्वे सर्वे थियल आहे उहा असां रिपोर्ट पेश कई वरी उन मेयर साहब वटि रिपोर्ट पहुती आहे मेयर साहब असांजो हिन नंबर को लाइ अमल न कढियो आहे उन खां पोइ असां पंहिंजे MPA साहब चौधरी जावेद वटि उहा रिपोर्ट पुॼाई आहे पर अञा ताईं उनजो जेको मसइलो हल न थियो आहे ऐं उन खां पोइ असां पंहिंजे UC 7 जो चेयरमैन साहब आहे उन UC चेयरमैन साहब 7 चकर विया 8 चकर बाबा साईं घटी जो मसइलो आहे जेको आहे फिज़िकल रिपोर्ट ठहियल आहे 10 मिलियन जी अली रज़ा शाह कॉलोनी आहे बासत टाउन में आहे उहो मसइलो 3 सालनि खां मुसलसल हले पियो असां हली थकाऊं हिन महिल बि नथो हले बराए महिरबानी इन 3 सालनि वारे मसइले खे मेयर साहब चौधरी जावेद साहब वेठा आहिनि मसइलो हल कनि UC 7 ओल्ड नवाब साहब मां वर्कर पाकिस्तान पीपल्स पार्टी शमीर मला साहब ऐं असांजो जेको आहे ॿ इशू आहिनि सिर्फ़ हिकिड़ो असांजो पार्क आहे लतीफ़ पार्क असांजो आहे सिंधी इलाइक़े में उन ते कब्ज़ो कयो वियो आहे असां नौकरियूं वठण कोन आया आहियूं हिते असांजो लतीफ़ पार्क ते कब्ज़ो थी वियो आहे सिंधी कॉलोनीअ में हिकिड़ो पार्क हुयो उन खां पोइ असांजो फिल्टर हुयो असांजो मोहतरम जनाब सैयद आतिफ ज़ैदी साहब सिटी नवाब शाह जो जनरल सेक्रेटरी आहे उन खे बि मां अर्ज़ु कयो हुउमि असांजे मथां सर पर हेल्थ पब्लिक ऑफिसर जेको असांखे नो लिफ्ट कराई सर असांखे सर ॾाढो तंग थो करे 50 ॿारनि जी मानी त मूंखां बचराए भाई त बचराए वरी प्रेशराइज़ करे थो ऐं धमकियूं मूंखे ॾिए थो तब्दील करे केरु थो बचराए सर अब्दुल रहमान टावरी आहे सर मुझे ॾाढो परेशानी में कयो आहे हिकिड़ी रीना चांडे मां जंहिंजे चवण ते हुन छोकिरी मूंखे मारियो पाए हिते SSP साहब वेठा आहिनि DC साहब वेठा आहिनि हिते इंक्वायरी थींदी अगरि साबिती मिले थी त अॼु ऑर्डर्स पास कयूं था त उनजे खिलाफ़ FIR लॉन्च थींदी उनखे असीं अरेस्ट करेंदासीं अगरि उनजी साबिती थिए थी कोर्ट कंप्लेंट कोन आई आहे ऐं मां विज़िट बि कंदो रहियो आहियां ऐं अॼु अदी इहा ॻाल्हि कई आहे त डेफिनेटली जेका तव्हां ॻाल्हि कई आहे असां एग्री था कयूं ऐं उनजे खिलाफ़ जेको FIR थियणु खपे या इन्वेस्टिगेशन हेडकोट साहब तव्हां मां नंबर वठो मूंखे 2 कलाकनि में FIR खपे 2 कलाक में FIR खपे ऐं पंहिंजे लाइ माण्हू गिरफ़्तार करे थ्रेट्स ॾेई रहियो आहे इहो बस 3 साल खां हली रहियो आहे इन जी इंक्वायरी BB आसफाब कराई अदी फरियाल कराई फ़ैसिला बि कराया 4-5 उन्हनि फ़ैसिलनि ते बि कोन आयो साईं जन उनखां बावजूद कोर्ट में वियो कोर्ट मां खटे आयो आहियां DC साहब हूंदो शहरयार मेमन साहब ऐं तनवीर कुनियो साहब उन्हनि खे BB आसफा इंक्वायरी जो चयो फ़ैसिलो रखायो उनजो काज़ी रशीद साहब जेके मुंहिंजा डॉक्यूमेंट्स वेरीफाई करायो उहे वेठा आहिनि परियां साईं निज़ामानी साहब वेठो आहे इनखे मुंहिंजो इशू ख़बर आहे बाक़ी मूंखे मोतमार धमकियूं मिली रहियूं आहिनि इन ते तव्हां नोटिस वठो छो त मां बि इन पीपल्स पार्टी जो आहियां हे असांजा नुमाइंदा आहिनि असां हिननि लाइ गोलियूं खाधियूं जो लोकल मसलो है MPA साहब हिते मौजूद है
पार्टी जो इंटरनल इशूज़ थींदा ऊपर कचहरी में तव्हां रेज़ कयो आहे या तव्हांजी असांजी मर्ज़ी आहे तव्हांजो सुठो आहे एम पी साहब हिते मौजूदु आहिनि तव्हां दिलजाई कयो इंशाअल्लाह ताला ही प्रेसिडेंट आसिफ अली ज़रदारी साहब जो डिस्ट्रिक्ट आहे बिलावल भुट्टो ज़रदारी साहब जो डिस्ट्रिक्ट आहे एम पी साहब ऑनरेबल मेंबर आहिनि त वेठा आहिनि मूंखे यकीन आहे त उन्हनि का नाजाइज़ी कोन कयूं ऐं इंशाअल्लाह ताला डिप्टी कमिश्नर हिते आहे कमिश्नर साहब हिते वेठा आहिनि इंशाअल्लाह ताला असांखे उमेद आहे त इंशाअल्लाह ताला सीज़न में असीं हिनखे बहितर रेट ते असीं हिन कंटेंट खपाईंदासीं ऐं इंशाअल्लाह ताला ज़रूरु बल्कि अॼु न ओपन कचहरी जो प्लेटफॉर्म जो फ़ाइदो वठंदी ऐं ऐलान कयां थो सिंध गवर्नमेंट ज़रूरु मिनिमम सपोर्ट प्राइस अनाउंसमेंट कंदी ऐं प्रोक्योरमेंट ज़रूरु कंदी प्राइम मिनिस्टर ऐं वज़ीर नसीम जी मीटिंग थियूं असांखे स्ट्रेटेजिक रिजर्व मेंटेन करिणो आहे 1 मिलियन जो उहो ज़रूरु थींदो ऐं मिनिमम सपोर्ट प्राइस अनाउंस कंदी गवर्नमेंट ऐं पंहिंजे व्यूअर्स खे ज़रूरु फ़ाइदो थींदो इहा विजन आहे प्रेसिडेंट आसिफ अली ज़रदारी साहब जो ऐं चेयरमैन पीपीपी बिलावल मां हिकु टंग खां माज़ूर आहियां मुंहिंजी उमिरि गुज़री वई रुली रुली मूंखे माज़ूरी कोटा में नौकिरी कोन मिली मुंहिंजो पुटु आहे जेको मुंहिंजो सहारो आहे महिरबानी करे हिनखे नौकिरी ॾियो त मुंहिंजे घर जो गुज़र सफ़र हले मां तव्हांजे बचनि जो दुआ घुरंदुमि मुंहिंजे मामा जी जेका गजल मिलत आहे मुंहिंजे चाचा वटि आहे उहो ॾियारी मुंहिंजी दुकान ॾियारे वञमि जॾहिं मां दुकान ते वई हुअमि न हुते जहिड़ो कराइनि हिते सदर आहे मुनी कोकारा हुन बि फ़ैसिलो न कयो मां हुन वटि वियमि हालांकि मूंखे हुते पुलिस लेडीज़ पुलिस जो हाणे वरी उल्टो मूंखे ई माना वठी विया हथ में महिरबानी करे तव्हां मुंहिंजे बाबा जो हथ मूंखे ॾियारियो जेको साईं गजल मिलत वरी फ़ैसिलो करे दुकान वग़ैरह जेको मूंखे ॾियारे वञे महिरबानी तव्हांजी थींदी पर हिन लेडी जो मसइलो इहो आहे त म्यूनिसिपल जा ॿ दुकान अथसि जेके रेंट आउट थियल हुया उहे हाणे पंहिंजे चाचे सां पार्टीशन कराइण थी चाहे पर हाणे उहो इशू म्यूनिसिपल जा सरकारी प्रॉब्लम ॿियो हिनजो हिकिड़ो फोती खातो आहे जेको फोती खाते में ॾिसी उहो हिकिड़ी धीउ अथसि जेकी छॾे वियो आहे उन में वारस वरी हिन जा चाचा था थियनि पोइ वरी पाण वरी जले वही त असां जेसि ताईं प्राइवेट फैसलो करायूं तेसि ताईं असांजो फोती खातो चेंज न कयूं आंखों से ऑपरेशन है काम वगैरह खुद नहीं कर सकता फिर उसका कारोबार भी नहीं है हम बहुत गरीब मिस्कीन है हमारा मदद करो न को अपना मकान है न को अपना जगह है किराए के मकान में बैठे हुए खड़ी ना हिकड़े के दोस्तों ना करा छड़े बिहार कुरान के प्रेस कलम जब कुरान खड़े में जब बेगुनाह से करवा जिम के नशे जो केस में दाखिल करे प्यारू करे ने जेल में मोकलियो था नहीं नवाब शाह वाली जेल आई है पुलिस आवी पुलिस वाले जिम्मे वाले लेडीज भी आई वन जिम में के रहे हो मां के रहे हो असल लाशारी काथे जी देवाया मुझे मदद कयो पुलिस मुसा जुल्म पई करे काथे जायो ठीक है शुरू में बारिया बैठा हम तो शुरू में बारिया बैठा आयो अमर ॻाल्हि ॿुधण जी कोशिशि कईसीं दरख़्वास्तूं वरितियूं अथऊं ऐं मुख़्तलिफ़ इशूज़ हुआ जेके पूरे सिंध में आहिनि बल्कि पूरे पाकिस्तान में प्रिवेल कनि था हिते आऊं चेयरमैन पीपीपी बिलावल भुट्टो ज़रदारी साहब ऐं को चेयरमैन प्रेसिडेंट आसिफ अली ज़रदारी साहब जे इंस्ट्रक्शंस ऐं डायरेक्शंस ते आयो आहियां ऐं मूंखे हिते अची तमामु घणी ख़ुशी थी आहे त नवाबशाह में हिकिड़ी तारीख़ी डेवलपमेंट थी आहे ऐं हिते तरजीही बुनियादनि ते तमामु घणी इंफ्रास्ट्रक्चर में हेल्थ में एजुकेशन में तमामु नामी गिरामी कमु थियो आहे ऐं जेके कम रहनि था जेके बची पिया आहिनि कम उन्हनि सभिनी खे असां नोट कयो आहे ऐं इंशाअल्लाह ताला सीएम साहब सां टाइम वठी उनखे रिक्वेस्ट करे हिकिड़े माण्हू जी जेका दरख़्वास्त आहे उहो खणी वेंदासीं मूंसां गॾु MP गुलाम कादिर चांडियो साहब मौजूदु आहिनि RA साहब MBA साहब हिते असां सां गॾु हुआ मेयर साहब आहिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट पाकिस्तान पीपल्स पार्टी मुंहिंजे पंहिंजे डिपार्टमेंट जा सेक्रेटरी डायरेक्टर DG सिंध फूड अथॉरिटी ऐं उन खां पोइ SSP शहीद बेनज़ीराबाद हिते हुआ ऐं उन्हनि सुठा ॾाढा जवाब ॾिना बर वक़्तु इलाही मसइलनि जो ओॾी महिल हिननि नेकाल करण जी कोशिशि कई हिन सॼी जी रिपोर्ट ठाहे हिकिड़े माण्हू जी मूं ताईं बि ईंदी मथे पुॼाईंदासीं ऐं छो जो हिकिड़ी शइ मिनट रिकॉर्ड कई अथऊं त असांजी कोशिशि हूंदी बल्कि इंश्योर कंदासीं ऐं पाण पर्सनली त हर माण्हू जो मसइलो हल थिए तव्हांजे कोई आपके सवालात हों तो आप ज़रूर पूछें हमारी 12,65,000 मिलियन मेट्रिक टन गंदम अभी हमारे सिंध गवर्नमेंट के गोडाउन्स में मौजूद है जो कि 2023 और 24 में प्रोक्योर की गई थी
और वीट रिलीज पे को हमने होल्ड किया हुआ था सिंध गवर्नमेंट ने। हमने रिसेंटली सिंध कैबिनेट ने कोई 3 या 4 कैबिनेट्स पहले वीट रिलीज पॉलिसी अपनी नशर की है। उसमें 9,500 रुपये का रेट फिक्स किया गया। हम इंशाल्लाह ताला जो अपकमिंग हमारी कैबिनेट है, हम क्योंकि एक हमने नया फार्मूला लेके आए उसमें, इसको कहते हैं कैस्केडिंग फार्मूला, कि मार्केट के हिसाब से ओपन मार्केट में जो गंदम है, जो उसके रेट्स हैं और जो मार्केट की जो सेंसिटिविटी है उसको नोट करते हुए हमारी रिव्यू के लिए हम इसको लेके जाएंगे कैबिनेट में। अपकमिंग कैबिनेट में हमारी कोशिश है, असम्बली मैंने निकाल दी है ताकि प्राइस को हम रिव्यू करें और जो हमारे गंदम है उसको हम सेल आउट करें। इसमें 2 बारिशें आ चुकी हैं, आपको पता है, फ्लड्स भी आ चुकी हैं और हम चाहते हैं कि इस गंदम को हम रिलीज़ करें। उसके बाद फिर हमारे प्रोक्योरमेंट का फेज़ आएगा। प्राइम मिनिस्टर साहब और सीएम साहब की मीटिंग में सिंध का जो स्ट्रेटेजिक रिजर्व है वीट स्टॉक्स के हवाले से, वो 1 मिलियन मेट्रिक टन है, जो कि हमें मेंटेन रखना है। और इंशाल्लाह ताला चेयरमैन पीवीपी बिलावल भुट्टो ज़रदारी साहब की वीट ग्रोवर्स को सपोर्ट प्राइस के हवाले से हमारे पास क्लियर इंस्ट्रक्शंस है। इंशाल्लाह ताला सपोर्ट प्राइस भी अनाउंस होगी और ग्रोवर्स को जितने भी एडवांटेजेस और इंसेंटिव्स होंगे सिंध गवर्नमेंट देगी। के हिसाब से वो किसी भी बिजनेस एंटरप्राइज को या फूड ऑपरेटर्स को वो उनका बिजनेस सील कर सकते हैं, उनको चालान कर सकते हैं। जो मुस्तकिल सील की पॉलिसी है उसके लिए एक कानून है, हम उनको एक दफ़ा और शो कॉज दे सकते हैं, चालान दे सकते हैं। बाकी आज आपने इस चीज़ को रिपोर्ट किया है। आज जो हमारे डीजी हैं फूड अथॉरिटी के, वो भी उनको मैं लेके आया था अपने साथ यहाँ पे। हम इंशाल्लाह नवाबशाह में शहीद बेनज़ीराबाद में हम अपनी फूड टेस्टिंग लेबॉर्ट्री भी खोलेंगे यहाँ पे, ताकि आपके मसले हल हों। और जो बिजनेसेस रिपीटेड ऑफेंस करते हैं, जो बार बार चालान देने के बावजूद अपनी जुर्म वापस ये करते हैं, तो इंशाल्लाह ताला उन बिजनेसेस को हम मुकम्मल तौर पे बंद करवाएंगे। देखिए, प्रेजेंस का जो डिपार्टमेंट है और उसके मिनिस्टर साहब, उनने काफ़ी बहुत अच्छा काम किया है और अच्छे स्टेप्स उठाए हैं। काफ़ी जो हमारी जेल्स हैं उनकी इंफ्रास्ट्रक्चर, उनके अलावा जो फैसिलिटीज़ और सहूलियात हैं वो भी फराहम की। आज आपने ये डिस्ट्रिक्ट जेल के हवाले से अपना इशू आपने बताया, इंशाल्लाह ताला मिनिस्टर प्रेजेंट से हमें डिस्कस करेंगे और इंशाल्लाह ताला आपको अच्छी खबर मिलेगी। जी नाज़रीन, ही नवाबशाह शहर जा जेके कुछ माण्हू उन खुली कचहरीअ में पहुता हुआ, उन्हनि नवाबशाह शहर में जेकी तबाही आहे उन जे हवाले सां मुख़्तलिफ़ जेके आहिनि से वज़ीर खां सुवाल पुछा। हुनजो चवणु आहे त हिते न बुनियादी सहूलियत आहे, न पीअण जो पाणी आहे। अॼु बि हिन जदीद दौर में आसिफ अली ज़रदारी जो ही शहर आहे, आसिफा भुट्टो ज़रदारी दायमे में आहे, गटर जो पाणी पीअनि था। बासर माण्हू जेके माज़ीअ में कुझु बि न हुआ, उहे करोड़पति ऐं अरबपति थी विया आहिनि। सरकारी जॻहियूं हुजनि या प्राइवेट माण्हुनि जा जेके ज़मीनूं आहिनि, प्लाट आहिनि, उन्हनि ते कब्ज़ा माफ़िया सरगर्म आहे। हर ऑफिस में करप्शन, रिश्वत जी बाज़ार गरम आहे। तइलीम, सिहत ऐं जेके ॿियूं बुनियादी सहूलियतूं आहिनि, पीअण जो पाणी, ड्रेनेज सिस्टम तबाह आहे। टाउन कमेटीज़ जेके 2 आहिनि नवाबशाह जूं, उहे तबाही जे किनारे ते पहुतल आहिनि। हर साल हिते जेके 1 अरब खां मथे जेकी बजट अचे थी, उहा मुबैना तौर ते करप्शन जे भरचड़ी थी वञे। PMC अस्पताल तबाह आहे। उन हवाले सां जेके माण्हू कामयाब थी विया सुवाल पुछण में, उन्होंने कोशिशि कई त मसइला हल कया, पर वज़ीर साहब मौक़े ते को बि मसइलो हल न कयो। हिकु औरत बि उते निशानदही कई त मूंसां हिरासमेंट कई पई वञे। उन हवाले सां बि इंस्ट्रक्शन ॾिना विया, पर उन ते अञा ताईं को अमल न थियो आहे। त हीअ जेकी खुली कचहरी मुनक़िद कनि था, उन सां पब्लिक में पब्लिसिटी तमामु घटि थिए थी ऐं आम माण्हू उते नथो वञे। ऐं अक्सर असां ॾिठो त जेके अॻियां सीटूं हुयूं उन्हनि ते सरकारी मुलाज़िमनि कब्ज़ो कयो ऐं जेके हुक्मरान जमात जा माण्हू आहे उन्हनि कब्ज़ो कयो वेठा हुआ, त जीअं आम माण्हू उते न पहुचे। ऐं माइक लाइ माण्हू जेके आहिनि से सॾींदा रहिया, पर माइक उन्हनि मख़सूस माण्हू खे ॾेई छॾी, जंहिंजे करे हू उन माण्हूअ खे माइक ॾियनि पिया जेको ऑफिसर जी या हितां जे कामोरनि जी तारीफ़ पियो करे या चूंडियल नुमाइंदनि जी। बाक़ी जेके कुझु माण्हुनि रड़ियूं करे माइक वरिती, उन्हनि मसइलनि जी निशानदही कई। हाणे ॾिसिजे त वाक़ई बि जेके माण्हुनि मसइला ॿुधाया आहिनि उहे हल बि थींदा, या ही सिर्फ़ु ओपन कचहरी फोटो सेशन ताईं महदूद हूंदी। अॻे प्रोग्राम लाइ पंहिंजे मेज़बान ज़ुल्फ़कार ख़ासि खे इजाज़त अला निगहबान।